अच्छा सुने ना रखे लागा किन दे खिजा मारलस मलवा ले मुत पहिले रोही नजर झरवावे नजर नाही झरलस कचक दे खिजा मारलस मलवा हो कचक दे खिजा मारलस पहिले रोही नजर झरवावे नजर नाही झरलस ओ काका बहुत बुढ़ा नाचा तोड़ा जवानी आ गया का जवानी ना तारा नानी के देख के मुंह में पानी आ गइल बुढ़ाइल बानी रे ये काका रिसिया ना जलावा बैठे यहाँ कहो काका काहे नाचा तोड़ा कोनो बात बा का अरे सारे माल मिलल बा माल चुप सारे धीरे बोल नहीं बुढ़िया सुन जाई बड़ी मारी मारी अरे त काका बतिया का बा एगो नया माल पटई नहीं का माल पेट्रोल हा बुढ़ाई में अरे सर तुझसे कहनी ना धीरे बोल लागत आज ते मार खियाइबे कहो काका बुढ़ाई में छिनरई करत तोड़ा ठीक लागता बेटा इसको छिनरे नहीं प्यार करते हैं और काकी काकी तोर सेकंड हैंड क्वालिटी ना हो गइल बे खाली धुआं देले धुक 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 का मतलब का बा मतलब ई बा कि दिन भर बोलता रहेले जब देखो तब पूछा लेके दौड़ता रहेले अच्छा ई बात बा बोलावा तनी काकी के ए बाबू रुक जो रे मत बुला बुढ़िया बहुत मार मारी रे काकी ए काकी काकी रे कौन है रे ओकर ओबा माइले जे फिल्मियो देखे से निकइले बा अरे सुरजती हो काकी हो के कबइले 1 घंटा हो गइल काकी का बोलौले बाबू ए काकी काका खाना नहीं देले करे देख न सूख के कैसन हो गइल बाने बुझाता लइकवा तेना ई भी आइल बाने का करबे बाबू अपने हाथे से फूक फूक खियावेली हमके लगता ई बुढ़वा कहीं चक्कर चलता एही से दोबारा आता ना काकी काका तो के बहुत माने ने हम तोर काका के बहुत मानी ए बूढ़ा आई लव यू भक ई का होला ह ए बूढ़ा तू हमर जान हो तू हमर करेजा और फेफड़ा हो बस कर बुढ़ऊ रोइबा का ठीक बा काकी अब हम चलते नहीं ठीक बा चल एक ना खाना बा हो भूखा गेले का रे दो गलावा देखो बूढ़ा हम तुमसे प्यार करते हैं इसका मतलब ये नहीं कि तू हमके गाली दे स्वामी जी खाना में का लाई नून में रोटी लाओ स्वामी जी रोटिया बिलार खलाला प्याज भरबा लाई लाओ चुबी चुबी खा ले ली ए बूढ़ा बेनमा डोला दो ना बड़ा माछी लागत तड़ी को ई तो तोहरा है हरियर का दाब के देखो के बोला था हेलो राजा जी ओ माई ए बुढ़ऊ देखबो हो पता नहीं कौन कोतिया का हो करे जा तो हम देखी हेलो हम खाना खाता नहीं बाद में फोन करियो तू रग नंबर लगोले बाड़ी ठीक बा बुला जा हम खेतवा देखले आई तनी मलवा लग फोन लगा के देख ली का कहती है हेलो हेलो का हाल बा हो ठीक बा हो का करतलो हो करे जा करे जा एक बार और बोल दो ना का जो ना भैनवा के कहलू हूँ का करे जा हाँ हाँ ए हमार करे जा हाँ एक बार और ही बोल दो ना दिलवा के सुकून मिल जाई एक बार और बोल दें तो दिलवा साथे तहु मर जीबो ना मारो दिलवा के निकाल के मर्दानी में रखले बानी अच्छा सुनन ना घरवा के छवा मिले के मन करता रुको लो 5 मिनट अब हम आधा घंटा पहुंचते बानी का हो करे जा अच्छा नीचे में बैठल त केहू दे गई तो बहुत मारी अच्छा तू सुन हमसे प्यार करे ना हाँ हो हेतना ना हेतना एगो चुम्मा दो ना बहुत छिनराए लग अच्छा सुने ना रखे लागा किन देना अरे करे जा तू काहे टेंशन ले लेलू हो
आवे द पेंसिलिया चरी चरी गो लहंगा किन दे। तू बहुत नीक हवा हो। एगो चुना द। हम ये लइल ह। हाँ हो लाइल बानी। तो जल्दी द। तो बड़ी नीक बा हो। ए झबरी अइबे घरवा में। ठीक बात तनी। अच्छा ठीक बा तनी घरे माई बोलावत या बिहान एक हफ्ता बाद आई हम। ए बुढ़ा तन छटिया छाटी देता हो। ठीक बा बुढ़ा आओ तनी। ए बुढ़ा तनी जोर से खींचा हो। खींच तनी बुढ़ा। आई हो दादा कहीं खींच दी बरिया रे मशीन में तकवा टूट गेल त का होई। बुढ़िया जान जाई हम किटनिया बेच के मलावा के मोबाइल लेनी तो दूसरो किटनिया छटिया संगवा छाट दी। तो का सोचत न हो बुढ़ा। नहीं बुढ़ा कुछ नहीं सोचतनी। तो छाटा जल्दी। ए बुढ़ा है पैसा लो। जा बाजार रे सब्जी नहीं बा आलू गोभी ले लियो। ठीक बा जा तनी। जोन हमर मलबा के संगवा बैठल बा। अरे जाने मन ई कौन सरवा बा तार भाई बा का? ओ हेलो दादाजी। दादाजी भूला गेले करे कन्या लांगा मोबाइल किन के दहन। अरे बाबू जाने लुकाए के नहीं पता नहीं कहाँ के बूढ़ है। दादा बुराई में मार छेड़तला मार रे मार। अरे काका कहिया से तू भीख मांगल चालू कर दहला। चुप सारे। मलबा बड़ी मार मार ले बा। उठाओ सारे ले चल जल्दी। अरे सारे वहां जाने पकड़ रे तकवा टूट जाए। का भाई काका ऑपरेशन करौले हवा का? नहीं रे सारे किटनिया बेची धानी। का हो काका? मलबा बकरा अरे सारे लेके चल बे जल्दी। ठीक बा काका बैठो हम लेके चलतनी।
काकी काकी ए काकी कौन है रे तो गलवा चिल्लाता? कारे काकी जब देखो तब ते घरों से गरियौता निकले ले काका का हरदी दूध पिया आई हो माई हमर भतारा के का भोल। कुटाई ना है उतारा ए बाबू जाई बताई डॉक्टर के बोलौले आइबे। ए काकी है नियो देख ले। अरे माई चाकू मारना गुलका। नहीं रे काकी एगो किडनिया बेच के कोनो लड़की बखरा मोबाइल किनवाना हुआ मरवोले करे तो गलवा आज ले हमर बखरा को नया साड़ी नाई खरीद के दहली। रुक म झौसा आवत तनी। ले मुठ पिया ना छोड़ दे रे काकी अरे काकी पिया ना डॉक्टर ना बोले बेटा। ले ले अरे भुइया तक टूट जाई रे। टाका